इस लुगाई ने तो कत्ती खून पी लिया मेरा। बाहर ने चाहे कितना ही जज बण्या हांडे जाऊं, घर ने रहणा वो ही कुत्ता। खराब माटी कर राखी सै। इब सांझ ने जांते हाण इसने घर ने लेके जाओ। अरे, इब थारे तै रोज रोज बताणी पड़ेगी के? अक जज आवै जब खड़े होया करें, खड़े हो जाओ। बैठ जाओ इब। के बात रे, तू क्यूँ खड़ा रह गया? आज फेर समझाणा पड़ेगा के मिलोड का मतलब के हो है? ना जज ताऊ, मैं तो न्यू पूछूं था, ये कानून का हाथ में तै खड़ी क्यां तै होया करे? है तेरी के, फेर फंस गया आज तै। क्यां ती होया करे रे? मन्नै के बेरा, जज तू सै के मैं सूं? तखड़ी आळिये नै पूछ ले। भाई, इस बात का जवाब वा ए देगी जिसके हाथ में ताखड़ी सै। बता कानून की देवी। ताऊ जज, मन्ने ना बेरा, तू ही बता दे। मैं तो केस देखने आई थी, तेरे कहने पे ताखड़ी पकड़ ली। है तेरी के, तन्नै भी नहीं बेरा। छोरे, तन्नै जांते हाण बताऊंगा। अरे वकील साहब, नू क्यूँ बैठ्या है? तेरी बहू भाजगी के? क्यों छोरे, गायां पै नमक छिड़को हो जी, के आज की भाज री है? बहुत बहुत धन्यवाद ताऊ जज, मेरे ताईं बोलण का मौका देण का। आज का केस थोड़ा अलग है। यो केस है तलाक का। तलाक मेरी मुवक्किल रामो। यो निर्भाग दुष्ट आदमी, यो राक्षस रमेश, इसतै तलाक लेणा चाहवै है, तो मेरी मुवक्किल नै यो केस दायर करया है तलाक लेण खात्तर, राक्षस तै पैंडा छुटवाण खात्तर। है क्यों शर्म भाज रही है तेरी? इतने शरीफ आदमी नै राक्षस बताण लाग रहा। ताऊ जज, देख, या मेरी मुवक्किल देख, कती गावड़ी बरगी गऊ है या गऊ। अर यो दुष्ट आदमी, या जिस दिन ब्याही आई थी, पूरे 60 किलो की थी। क्यों, तू फेरा पे बैठा के आया था? बीच में नहीं बोलेगी? बोलूंगी। ताऊ जज, इन्हें समझा ले। मन्नै या इनडायरेक्टली मामा घोषित करणा चाहवै है। मेरी मुवक्किल उस दिन 60 किलो की थी अर इस निर्भाग के पल्ले पड़्या पाछै घट घट के ग्रामां में रहगी, सूख के कती ताकू केसी होगी। ताऊ जज, ईब यो केस मैं आपके स्यामी रख रह्या हूं के मेरी मुवक्किल का इस निर्भाग आदमी, इस राक्षस तै पैंडा छुटवा दे। किसे पे खामखा इल्जाम नी लाया करें। आज तै इन्हें कीड़ी भी नी मारी। अर तन्नै वा गावड़ी तै दीखगी, ऊके सिर पे सींग नी दिखे? रे रुक जाओ तम, लड़ाई मत ना करो। जिसकी बात चाल रही है ना, उसने कटघरे में बुलाओ। रमेश, उसकी पत्नी हाजिर हो। तेरे मग्गा मारूंगा सिर में, गट्टा हो जाएगा। आराम तै बोल्या करे। दिमाग खराब कर रख्या। इन दोनों का तलाक होणा है। ना, मेरा अर तेरा होणा है ताऊ। मैं 1 घंटा हो लिया उर्दू में बंडू सूं, मैं कुत्ते का ढाळ भौंकण लाग रह्या, रामो का अर रमेश का तलाक, रामो का अर रमेश का तलाक। तेरा समझ में नहीं आ रही ताऊ जज। हाँ, इनने दोनुआं का। ओ वकील भाई, फटाफट निपटा लियो, इस ताखड़ी ने उठा के मेरे हाथ दुखन लाग गए। कोई ना बेटी, थोड़ी अंदर दिया कर। नहीं ताऊ जज, ऑब्जेक्शन। सुन ले छोरी, इस ताखड़ी नै तळे नहीं टेक देगी। या कानून की ताखड़ी है, न्याय की ताखड़ी है या। कानून के हाथ बहुत लांबे अर मजबूत होया करें। अर आज इतने कमजोर हो गए, ताखड़ी का बोझ नहीं सह सकते। या बात नहीं बणेगी। हाँ, इसने कोई पाणी प्या दे भाई थोड़ा सा। ना प्यास ना लाग री, तुम अपनी कथा कहानी चालू करो। चालू करो रे। हाँ तो ताऊ। भाई वकील। मेरी या मो भाई वकील। हाँ बेबे, बोल। उरे आइए, मैं मेरा चश्मा धर के भूल गई, एक बार देख देना किधर है, मन्ने दिख ना रहा। ताऊ जज, मैं या वकालत छोड़ के बुज्जा पाड़न का काम शुरू करूंगा। इब इसका चश्मा भी मैं ए टोहूंगा। एक दिन पहन नहीं ले री थी, के तो मन्नै पैनां की दुकान खोल लेण द्यो, के फिर चश्म्यां की खोल ल्यूं। हैं? रै जब बुआ आड़े धरया होगा, ये बेरा ना तन्नै कित धरया है। यो ही था बाणे। ले ते फिर, ला ले तू इब। हाँ तो ताऊ जज, थोड़ी ही परे नै हो ले। मन्नै सवाल बूझणे हैं। फिर मेरे सिर पर चढ़ के बूझेगी? बूझ ले। रै फटाफट शुरू कर लो ना यार, या लाइट चली गई ना, छान्नी कटण तै रह जाएगी। मेरी घरआली मन्नै जी तै मार देगी। हाँ बेबे, तू अपणे बटेऊ गेल्या क्यों ना रहणा चाहती? तू रह के देख ले इसकी गेल्या, तन्नै आप बेरा पट ज्यागा। यो दारू पीवै है? ना, दारू की बोतल में जूस घाल घाल पिया करै। तू सीधे जवाब दे दे। तू पहले सवाल तो सीधे कर ले। एक बात बताऊं बेबे, आदमी बिना लुगाई आच्छी ना लाग्या करती। अच्छा, जिस दिन यो भी तेरे आले की तरियां किसे की गेल्यां भाज जागा, उस दिन तू के करेगी बेबे? इब इसमें मेरा आदमी बीच में कित तै आ गया? ए आंता ए तै कोनी तेरे आला, तेरे आला आ जा तो तेरा बस ए ना जावै, तू क्यां नै दुखी होंती हांडै? जज साहब, या तो सारे उल्टे जवाब देवै है। Objection, my lord. ताऊ जज, मेरी मुवक्किल तै जब सवाल उल्टे करे जांगे तो जवाब सीधी बात सै उल्टे मिलेंगे। फिर तू बूझ ले आके। मेरी काबिल दोस्त नै सारे उल्टे सवाल करे ताऊ जज। क्यां की दोस्त, कर ले सवाल। ठीक है, तो रामो जी, आपके ये जो पति हैं, शक्ल से ही बेवड़े लग रहे हैं मेरे को तो वैसे ये। इसने कितने साल हो गए दारू पीते हुए? मैं तो जब तै आई, जब तै पीवै है जी। ला ले झूठे इल्जाम। आप बीच में मत बोलो वकील साहिबा, ताऊ जज डाट ले इसने। चुप हो जाए छोरी। हाँ, धन्यवाद। तो मतलब कहण का यो है, पैदा होया है उस्से दिन तै पैरां पै खड़्या है दारू के मामले में तो यो आत्मनिर्भर। अच्छा, यो पैदा होया जब तै आ री है इसके। मेरे कानां में दर्द मत कर, माड़ी परे नै हो ले। हाँ, तो रामो जी, मारपीट भी काफी करया करता यो? जी, करया करते। इसके मुंह तै लाग गयो मारपीट करता होगा। मैं म्हारे घर नै डगर जांगा ना, परे नै हो ले, ताऊ जज डाट ले इसने। चुप हो जाए छोरी, इसनै पूछण दे। तेरे तै मौका दिया था ना, तै इसका भी मौका बणै है। बार बार, बार बार चोंच मारण आ जाएगी, टटीरी सी। तो रामो जी, इसने कोई वादे वुदे भी करे होंगे? वादे तो शादी तै पहल्यां बहुत करे जी, पर निभाए तो एक भी कोन्या। ब्याह तै पहल्यां तो न्यू कहा करता, तेरी खातर चांद तारे तोड़ के ल्याऊंगा। देख ल्यो ताऊ जज, यो पॉइंट नोट करया जा, चांद तारे तोड़ के ल्याऊंगा। इसने कोई चांद तारा नहीं तोड़्या, या बेचारी उस दिन की अपणे दिन तोड़ री सै। ये फिल्मी बात होया करै चांद तारयां की, सब बोल्या करैं। रमेश जी, जो वादे आपने करे, निभाया नहीं एक भी? हाँ जी, निभाया। ये चांद तारे तोड़न आले एक भी नहीं? चांद तारा आला निभाया। देखो, चांद तो वो बैठा, अर तारा की प्लानिंग चल रही सै। ताऊ जज, देखो किसी उल्टी उल्टी बात करण लाग रह्या सै। यो आदमी सिर्फ झूठे लारे दे रह्या है, अर एक नहीं, मैं तो न्यू कहूँ कती सारे दे रह्या है। ताऊ जज, इसकी ना सुणिए, इसकी आपकी तो लुगाई भाज री है, यो तो और ही भजाणा चाहवै है। जज ताऊ, यो तो अपणा स्टाफ बढ़ाणा चाहवै है। पड़ रै। ठीक सै, थारा तलाक मंजूर सै मन्नै। थारे बाळक कितने हैं? एक बाळक है ताऊ जज। बुलाओ उसनै। इब न्यू बताओ, तलाक होए पाछै यो छोरा रहवैगा किस धोरै? ताऊ जज, यो छोरा मेरे धोरै रहेगा। अच्छा, तेरे धोरै क्यूकर रहवैगा? मेरा छोरा, मन्नै पैदा करया, मेरे धोरै रहवैगा। मेरे धोरै रहेगा। मेरे धोरै रहेगा। मेरे धोरै रहेगा। छोरा मेरे धोरै रहेगा। अच्छा, मेरे बिना तू जाम लेवै? अर तू जाम लेवै मेरे बिना। मेरे धोरै रहेगा। मेरे धोरै रहेगा। मेरे धोरै रहेगा। डट जाओ, इस बाळक नै मारोगे के? थारा तलाक तो हो ज्यागा, पर समस्या एक रहगी, अक यो छोरा रहवैगा कित? थारे केस नै मैं 2 साल ती होल्ड पर राखूं सूं। थारै दूसरा बाळक हो ज्यागा अर उसनै कोर्ट में ले आइयो। एक नै पति ले ज्यागा, एक नै पत्नी। हो गया थारा फैसला। ठीक है, तो जावां हम। जाओ इब। अरे, यो भरोटा म्हारे घर नै पहुंचा देगा के? मैं अपणे कोनी ढोंदा। चल, मन्नै ठवा दे। ताऊ जज, ये ताखड़ी? मेरे सिर में मार, इन्नै घर नै ले जा, काल नहीं चाहिएगा केस में।